एक मास गईले दोसर मास और तेसर मास हो रामा। चौथा महीना जब लागल गर्भ जनाइल हो रामा। चौथा महीना जब लागल गर्भ जनाइल हो। पाँचवा महीना जब लागल छठ नियराइल हो रामा। सातवां महीना जब लागल कंसा पापी जानल हो रामा। सातवां महीना जब लागल कंसा पापी जानल हो। हथवा में डरे हाथ करिया त गोड़